पायल बुलाइल बाके झुमकाए रानी बोलत न बाड़ू का बाटे परेशानी भोरही से तोहारी लटकल बालोला हो लटकल बालोला। बात सुनी हमार ए राजा छूटता पसेना गर्मी होला राजा जाई बकसर ले आई एगो कोको कोला। सब कोको कोला दिखा दे। देखा तोहार चेहरा के मीठ मुस्कान ओठ रसीला लागेला। मन करता है आज तारा के ले चुम्मा पा। सुबह से एकदम दोपहरिया अब तो हर बेचैनी ले लिया लगा तो लेने गोता तनी ना झूठा चिल्ला ले जब हम प्यार करे के टाइम होला ना तब करी हमके डिस्टर्ब कर देबेले। अब देखो सुबह से दोपहरिया गेलो अभी तक फोन ना कइनो कहीं बेचैन लो फोन के करे। अरे बाप रे अब जाके हमके सुकून मिलल रे दादा देख के। जब एक दिल से याद करीन तब फोन कइए देबे ना। हेलो हेलो काहे लभर कबे ले कवर करत रह तू हम देखत तनी बानी केरा के बाजार में तो ले जा अपन दीदी खिया दो दीदिया के। सुना का जब तोहरा में मजा बा तो दूसरा में काहे के हम जाई। अच्छा ठीक बाटे बस यही जगह बात यही रह दो आई बताबो। हाँ तू फोन न काहे न करत रहल। अब का कर इज्जत के सवाल बा। ससुरारी में सास आ घरे माई भाई देखे के बना सब मिला काहे मन जे प्यार करल त यही इज्जत ना देखल। कहा तो 4 गो केरा लिया के प्यार कर ली। और केरे से प्यार कर जाला। अरे केरा रही तो 6 गो आ जाई ले लिया। अच्छा केरा बेरा पखिया ठीक बा। कने की खाना न खइलो टाइम होखता खाए खातिर अभी। हाँ काहे हो हम तोरे चलते भी खोज। ए अम्मा जी हैं अम्मा जी बस प्यार करला अम्मा जी कहते है मक्खी। अरे 2-4 गो आदमी बाटे लोग का कही। अच्छा ई केरे वाला बत्ती कतर त वो त मैंने के सुनो ना रहला एक बड़ा भागता आ चल गेली। अच्छा भगत तार जीजा जावन का हमेशा जब देखो जब संग ही रहेला। ए जान का करे जा आई का आवो क मिनट लागी मिनट में मत आवो काहे तनी बुढ़ावा बाटे। अच्छा ससुर जी चल अरे एकदम बहुचट ठीक बा। हां ठीक बाटे रखू। का बात बा बड़ा फोन से अरे बुचिया बुचिया फोन कइले रहे जी कहत ये ना बुचिया के फोन है हां बड़ा प्रेम से बतियावत रहू। ये भगवान त अपन लोग लइका आदमी प्रेम से ना बतियाई त मने का क के बतियाई। ये बात बा हां बाकी हमारा बे हम कहन कि हमसे दूर रहत हमारा करे लागेलो। लो हां पहले आवत ही त पसर के बतियावत रहू अब लसर के आगे भागर रहता रू हमरा से का बात बा मुंह लटका लेता रू। मुंह लटका ले तारू त मने का करी। का करी हां तनी प्रेम से दू बात ना कर सकेलू मने दिन पर दिन जवान का भइल जाता रह का अब जिंदगी भर अब परे हम में का से बतीबो। एंजॉय ना कर सकेला। अरे बाहर एंजॉय करे वाला अरे काहे खिसे आयल दूरे से ठीक बा। अच्छा छू के ना दूरे रहो चल गाव बा गाव। अरे तोरा के एकदम हम एथी करे खातिर सोचत केथी? तनी के एथी या केथी मत करो। केथी मत करा तार तेवर हम देखतानी का मने का ची करतनी का करतानी कपार पर चढ़ के तू करतनी का करतानी का करतनी। बुझाता उम्र रखल जाता 55 के बुद्धि बनल जाता बचपन के इनका। अब बताओ का बताओ कहीं कहीं हम कहाँ बानी ई कहाँ बाड़ी जाना जहाँ रोल आसमान है में जा तू बैठल बता बड़ो रही। का हम ना बैठी ना गाना गा के सुना कहाँ जाई कहाँ जाई बोल हमर ये हमार घर ना हो तो जा तू घर हमार में ना हऊ। जब रहन तब हम नहीं खी अरे का कलुआ गाना नहीं का निकलल का कि केहू और के बानी फिलहाल लाइन मत मार। गाना नहीं का निकलल का लाइन मत मारा। अरे मने गाना गा के सुनाई है तू तो मरद हो तो लाइन में का मारे के बा गाना गनी है। अच्छा जाना पतो ये खाना खाए के ताकतिया। चलिए एक्शन। बका बका मत करी चुपचाप रही। अरे जा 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 हो जान जान गईनी कतन पानी में बड़ू अरे पहचान गईनी। अरे जा जा आने से उसकी
आए बहार, जाने से उसकी जाए बहार। अरे बड़ी मस्त, अच्छा होने रह के बड़ी मस्तानी है मेरी दिलरुबा, ये तेरी मेहरबानी है मेरी दिलरुबा। बन संवर के निकली जैसे कोई हो चंचल हसीना, हर कोई ये समझे आ जाए दिल की पसीना। अरे नदियों की मैंने है जब बका बका कोई जरूरी बात नहीं की बोलते हैं तो का फायदा उठाओ तरो का फायदा उठाते हैं? गाना गाओ तर तुम गावला से तरी मन हम प्यार का करे लगे का मौज है, अरे मौज की रवानी है मेरी महबूबा कि मेरी दिल जानी है। पर मुंह ना देखे ना सुखल सुखल आओ तना दिल तू नहीं के मानत? ना ना मनबे? ना ना मनबे? ना हैं? हां ना मनबे? ना ठीक बात, तोरो से हमारा वास्ता नहीं खे। कोनो दिक्कत नहीं हाँ कह दिले न कि कोनो दिक्कत नहीं खे। सतवा आसमान पर उड़ताड़ू? हां अच्छा उड़ ले, ऊपर उ गति करब ना कि ते बुझ जइबे। अरे जाना हाँ हाँ देखिए एक दिन रोइबे, जमीन खोद के रोइबे। बुझा तक बिना बतार के पानी का तोरे निर बूढ़ को बे जबला रहता बोले अब कोनो दिक्कत नहीं का खिसिया बोलतनी जी। अरे बताओ हे जब काम से काम मतलब रखा कि अब दिन पर दिन बुढ़ाई जाता तो ढूकल रहब घर में तो मतलब आपकी लगे ना है तो दूसरा के लगे जी हां का ना तो हमरा के 24 घंटा पसंद खिसियाई नहीं तो के बोली ठीक ना। बाटे हमार का नाम बा के बेटी पतोही वाला हो गई नी लगे आवत ना तब दिक्कत नहीं खाया तब दिक्कत हमारे खाना नहीं निकल ले बनी खाली रात हम खाना ना खाई काहे मन नहीं के अब हमसे का खिसियाइल बनी। अच्छा चलो ठीक बा चलो ठीक है बेटे 24 घंटा झगड़े में डूबल रही ना। नहीं जा इतना महातर तो तू ही करो ना बुढ़ा से प्यार काहे ना आवत तरी हमारा के खाना खाए खातिर हम तो बस हम ही जानते नहीं हमारे जान के अलावा हम के कुछ नहीं किए जाते नहीं फिर कौन करके बतियावे आ वो काहे ताकत रे बाबा कहाँ गेल हो ना ते है ना ता कार्टून देखाई देखो एमे आ बतिए बा नौका पापा ले बतिया ले और मांग कुरकुरा रे चले के होने ना बगीचा में ले आवे आ जब दादी कहे तो उठा के पटक दे। हेलो हेलो का सोना मैं इतना देर से फोनवा होल्ड पर अरे का करना ते बूढ़ा लगा बैठा रहा जानत रहो देखो यार हई होल्ड पर हो बतार के जना कोशिश मत करियो। तो का कर डर ने काट देनी अब झूठ बोलनी हमें। अच्छा ठीक बाटे कनी ना के मिले कत रहो ना आ जाता है 20 मिनट लगी। हाँ, ठीक बा ठीक बाटे काहे से कि हम जल्दी मिलम ना तले खाना ना खाइम ठीक बा। तो हम जब तक ले देखब ना तारा के हम खाना ना खाइब हम ठीक ना। ठीक बाटे ठीक बाटे कहाँ रोलो कि अगले तने जल्दी हो चुतिया का बनाओ तो सरप्राइज देहल चाहत रहनी तारा के घुस को ना कि चलो दूसरी और लगाओ जा। हाँ हैं हाँ चल ठीक। अरे बाप रे बाप बाप रे का भाई देखो तो कि खूट गेल बटे। हाँ तो आपको हमेशा खुलले रहेला बुझाला कि हमेशा मूडे में रहेनी ला मूड ना बनैती त तू पटतू कैसे हाँ आ दिल में दिल मिलित कैसे बात बुझाला। बुझाता खूब बुझाता देखी रहुआ के जब रहुआ हमरा के परछत रही आ जब टीके जात रही ना त रहुआ के जब चेहरा के ओठ के मुस्कान देखनी हम बसा लेनी पता है। देखी दिखाई अरे दिल के दरिया में देखिए हम आपके अलावा ओके कुछ ना जाने ठीक बाटे अपनी मर्द के और बात रह गई बुढ़वा का बैटरी लो बा डिस्चार्ज अरे बा। जाए दी ना आप ठीक बानी ना का जरूरत बाटे और का और अरे दिल के दरिया में समंदर होता, दिल के दरिया में समंदर होता और मन के पानी में फुहारा। अरे तू कागज के फूल छू देबू तो उ गुलाब हो जाई। अरे तू कागज के फूल छू देबू तो उ गुलाब हो जाई आ पानी में अंगूरी भोर देबू तो उ शराब हो जाई। आ तोहार रूपवे ऐसन बा ये अम्मा जी ना हमार जान भगत के ना
हमार नियत सारे गांव के लड़का के नियत खराब हो जाए। बाप रे बाप। बाप रे बाप का है देखी पसीना बुझाता कि तेल ह। पसीना तो बोला तो तारा खातिर कोको कोला ले दी। ए राजा होखता पसीना बेना का पायल भुलाइल बाकी झुमकाए रानी बोलत बोलत न बाड़ू का बा परेशानी सुबह से लटकल बा लोला हे लोला। तब बात सुनी हमार का ए राजा छूटता पसीना गर्मी होला आ राजा जाई बकसर ले आई एगो कोको कोला। जरूर ले हो जान, तू ही हमार प्राण हो। अरे बाप रे बहुत गर्मी होता सच में कहता। अरे अखिया के कजरा धोआ जल हो प्यार के दिल में बसा जल हो। मन के पुतरी में बसाला हमरा के। अच्छा हाँ, सुना बे का इको का अच्छा ठीक बाटे। हाँ कहे का मतलब कि अब आइले ही बनता में भागे जाए की का बात बाटे। तो यार एक बार हो जाता नहीं आइल बनी तो मान लो कौन हमारा कौन पति सोते हैं तो पायल बुलाइल बाके झुमकाए रानी बोलत न बाड़ू का बाटे परेशानी भोरही से तोहारी लटकल बालोला हो लटकल बालोला। बात सुनी हमार ए राजा छूटता पसेना गर्मी होला राजा जाई बकसर ले आई एगो कोको कोला। सब कोको कोला दिखा दे। देखा तोहार चेहरा के मीठ मुस्कान ओठ रसीला लागेला। मन करता है आज तारा के ले चुम्मा पा दे दे का दिखता बस सूखे और सूखे में चली तक का लेकिन पतो है ना बढ़ाओ कम देखे तो कम कर लेंगे। ठीक है ठीक बटे बड़ी गर्मी होता जी गर्मी में सब ना डोला देते बगना सुतम ना रुकी ना अरे रुकी जी बा। अरे अयो ई का होता हई देख हमारा के देखती है तो भूत के गोड़ लगाता है। अरे लगता आयु दा कहीं का तू बड़ा सेठियात रही है हाँ? बड़ा सेठियात है गरमात ले सतवा आसमान पर रहे सतवा आसमान पर रहे है। ई कौन करम कैलिस ई कौन करम कैलिस से हम रहबे कैनी है तो तोरा ओकरा से प्यार कर